के कर तिरिया अरे गोरा बसे हो कहां बापो सिर ले ली कहां बापो सिर ले ली हो ए ललना बाप रे बाप हतना लयदार कमेटी के जवाब नहीं जवाब दिया कमेटी के जवाब नहीं है तो संजय भैया के डांड के जवाब नहीं है ए ललना के कर भैलन सुंदर लाला महलिया उठे सोहर संजय भैया के इनकर बड़ भाई हम संजय जी तो दोनों भाई डांड जौन मार देता लो घोड़ाहरा गांव का दामाद बनी बहुत बहुत रुपया दिल बने पुरस्कार चंद्रशेखर बाबू हार्दिक हार्दिक स्वागत है के करा दीरियावा बरबस हो कहावा बसर ले ली कहावा बसर ले ली हो ए ललना के कर भैलन सुंदर लाला महलिया उठे सोहर हो ए ललना के कर भैलन सुंदर लाला महलिया उठे सोहर हो जुगा जुगा दिया जुगा जुगा दिया बहुत बहुत रुपया पुरस्कार हमरा का भैया हमरा के दल बनी सोहर पर हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा के कर राऊ के तिरियावा गोरा बसे हो मंडूर में बसर ले ली मंडूर में बसर ले ली हो ए ललना तू अपन मन के ललसा मिटाला अपन मन के श्रद्धा तू पूरा ला बबुआ मूर्छा अपन छोड़ा ला ए ललना कर्मा के भैलन सुंदर लाला महलिया उठे सोहर हो ए ललना कर्मा के भैलन लाला कमेटी अध्यक्ष कमेटी के अध्यक्ष हमारा मुन्ना भैया कोषाध्यक्ष अवधेश भैया कहाँ बने जी महंत जी त्रिभुवन जी संजय परमात्मा हरेंद्र सत्येंद्र अशोक अनिल बनारसी हरिशंकर पप्पू कुमार छोटक जी सुरेंद्र राजन टुनटुन विजय जयप्रकाश छठू सत्येंद्र उपेंद्र भैया सभी लोग तनिया सोहर में आए सोहर में सब कोई कैसे ए ललना कर्मा के भैलन सुंदर लाला महलिया उठे सोहर हो ए ललना कर्मा के भैलन सुंदर लाला महलिया उठे सोहर हो वाह वाह
अच्छा ठीक है आधा जना बाहर बोलो तो ओ लोग बिहने मांग लेबे के बा पे पर डलवा लेबे के बा आ ओ लोग सती है जब दे देबे के बा अब तनी जे तनी खड़ी पाई अब तनी करब खड़े भाई खड़े हां देख लेबे के बा है ने कुल लइका कुल तनी